होई नी रहू हवे हमार हमसे अब कैसे कह दिया बीतल 18-20 हो गई नी पार हो तोहरे ला राजा जी भईनी तैयार हो कि रउआ जिला जवार के भीम भैया खातिर कि रउआ जिला जवार के और रंगदार बानी ये हमारे गावल गीत हो YouTube पे 1 मिलियन हो लेकिन का करबा घरे का मुर्गी साग बराबर कि रउआ जिला जवार के और रंगदार बानी भैया ले सुना हमरे मोहल्ला कोनिया से पारस चचा हमार मम्मा और रंगदार बानी लेकिन सुशील भैया जैसे बजवैया में उपेंद्र भैया का जौन तो लोग साथ देत हुआ आज के डेट में हमके लगा तो बिरहा जगत में सबसे बढ़िया प्रोग्राम प्यार वाली बात हो के दो प्यार वाली बात हो के दो अरे राजा तनी हो गोरी तनी पिया तनी हो रानी मरी गोरी तनी है ने अब हो प्यार वाली बात हो के दो आज लगा तो निरहू चच्चा ना आयल हुआ तो पूरा कोटा सुशीले भैया पूरा दिया का अरे निरहू चच्चा कहीं बिजी हुई हां अरे निरहू हवे हमार और निरहू हवे हमार हमसे सतल रहे निरहू हवे हमार हमसे सतल रहे निरहू हवे हमार हमसे सतल रहे और मगर चाहे तवार हरदम अटटाल रहे होई नी रहू हवे हमार हमसे लेकिन लड़किया जवन नाचे वाली आइल बा का हो अरे हमरा के अपन बनाला तू रानी श्याम शंकर यादव हमार मम्मी बैठ के कहत हुआ निसवा कौने मूड में गावत हो अरे हमरा के अपन बनाला तू रानी
बड़ा आशीर्वाद है। कहे निसाई सबके और दिल जान वाली। भैया एगो हमारी ऐसा कलाकार है कि अंग्रेजियों में गाना गाइला, भोजपुरियों में गाना गाइला, गौनहरियों गाइला बिहार जाके, मराठियों गाइला तनी मनी, ओकरे बाद कुछ ना बचेला तो गुजरातियों गा लेला, कबो कबो तेलुगु भी गावे नहीं तेलुगु ना गाइला। तेलुगु बदे तोरे बदे छोड़ ले हई, काहे कि तेलुगु के लोग तोरा ही कलर का हुआ भैया। कि निसा कोयल सब कई और दिल जान बानी। भगौले चल राजा तैयार बानी। एही में एक लाइन और बस गाइब, ओकरे बाद हम खुद जात हई। अच्छा एगो फरमाइश है, हमारे बिहार में खूब सारा वायरल भला गोलू राजा का, गोलू राजा के संगे एगो गीत। अरे